और जिस तरह से एमन स्वागत नना के ओन्दरकर, अइय्या ती प्रतीत मनी कि नम्है पुरखर की जो संस्कार, नम्है पुरखर की जो संस्कार चिच्चकन, ये नाम पुनः जगबाना की काम नना लग्गा रअदत, ई छोटे काम मल्ली। मखले नम्है इन्नर ता आलर संस्कार एन्दरा चीज हिके अदिन मोधरर केरर। से ले ई संस्कार इन्ना नम्है मझी नू एरा ले ख़क्खरा लगी और ये नम्है धर्म बाबा चितरंजन उराँवस की माध्यम गने ख़क्खरा लगी। ई संस्कारेन नमा ले ख़द्द ख़र्रा जेतना भी अगल बगल नू रअनर होरमर ले सिखबाना की जरूरत रई। काहे कि नम्है पुरखर अकय दव नलख नना की केरका रअनर। आ पुरखर की याद नू नमा ले हमेशा तत्पर रअना रई। काहे कि नम्है आदिवासी समाज नू नमा ले एथरा ले ख़क्खरी बहुत ऐसा नेग चार रई, जो कि आज किसी भी प्रकार ता एकसन भी मतलब त्रुटि मल्ला। नम्है डंडा कट्टना, डंडा कट्टना की मतलब अख़दर होते, डंडा कट्टना मने पहिले ता नम्है धरती नू मती ओझा एन्ने लेखा आलर मा रहचा। तो अन्ने समय नू डंडा कट्टा की तम्है एड़पा गही सुख सुविधा, सुख शांति, लोग लक्ष्मी, जेतना भी अन्न बरकत मनो का मा मनो, अदिन सगुन गही रूप नू डंडा कट्टा की अपन चीजन एरा लगियर के एड़पा एका सुंदर रई का मल्ला। अगर डंडा कट्टना नू तीन गो जो हन्नी पलका की जो उइनर आर ओंघान नू अगर पलटी मनी काली होले अकय दव लग्गी पद्दा नू, पद्दा खेप्पा अपन एड़पा पल्ली नू। एन्ने लेखा डंडा कट्टना की संकेत रई। तो ई चीजन नमा ले अख़ना की जरूरत रई। और नम्है इन्ना जेतना भी डोंगा टोली ता पद्दा ता जेतना भी चेड़ा जोंख़र रअनर, जेतना भी चेड़ा पेल्लो रअनर, जेतना भी एंग्है अयंग बंग रअनर, जेतना भी बुद्धिजीवी जो मंच नू कुक्कर रअनर, जेतना भी पहानेर रअनर, बुजुर्गर रअनर, होरमारिन एन तहे दिल ते धन्यवाद ननोर कि नीम समाज की प्रति, समाजन जगबाना के वास्ते, समाजन एदना के वास्ते एकजुट मंजकर और समाज की बिल्ली दगू आलस मिशन में मेहकर आ चीज लिए बहुत बहुत धन्यवाद। पदन डोंगा टोली ता पद्दा ता जितना भी सदस्य रअदर, जितना भी परिवार रअनर होरमर ले। तो इन्ना समाज की प्रति नमा ले जागरूक मन्ना रई। काहे कि समाज तिम मतलब नम्है विधि व्यवस्था चलरई और पद्दा नू हुरमी पद्दा नू अपन अपन सामाजिक व्यवस्था रई। आ सामाजिक व्यवस्था नू इन्ना पहानेर जिस तरह से पिंटू पहान, मिश्री पहान और नम्है कांड़े पहानेस की माध्यम से जे प्रोग्राम मना लगी तो नम्है अधिकारेन और नम्है चीजन अख़ना की जरूरत रई। इन्ना हुरमी पद्दा नू सामाजिक व्यवस्था रई। क्या सामाजिक व्यवस्था रई अदिन अख़दर रई? सामाजिक व्यवस्था एन्दरा मनी अदिन अख़दर? सामाजिक व्यवस्था यानी कि नम्है पद्दा नू गैरही ख़ल्ले रई। गैरही ख़ल्ले नम्है सामाजिक व्यवस्था की धन हिके। आ ख़ल्ले नमा ले बछाबआ की उइना बहुत चाड़ रई। काहे कि बहुत पद्दा नू एरा लगदन कि पहनई नना लगनर, आद तो ठीक नर, बहुत आलर पहनई भी मा नना लगनर और ख़ल्लेन उइया लगनर। बहुत आलर महतो भी मा नना लगनर, ख़ल्लेन उइया लगनर। बहुत आलर पानी भोरा भी काम मा नना लगनर, ख़ल्लेन उइया लगनर। तो अन्ने लेखा आलर ती ख़ल्लेन नमा ले सामाजिक ख़ल्लेन वापस नन्ना की जरूरत रई और अपन समाज नू उइना की जरूरत रई। मखले बहुत आलर नम्है समाज ती भटकरा के अज्जु इज्जु भी चइल केरका रअनर, तो अन्ने चीजन नू नमा ले एरना की जरूरत रई। काहे कि नम्है बहुत पहिले, बहुत अनादि काल नू नम्है पुरखर ई धरती नू जनम होच्चर, लेकिन आ बीरी धरम करम की बारे नू एन्दरन हूँ बल्ला लगियर और नम्है खाली सीधा सीधी डंडा कट्टा की हुरमी चीजन पार नना लगियर और सीधा सीधी रआ लगियर। तो अक्कु नम्है समाज नू तरह तरह की बुद्धिजीवी और अख़रू आलर पैदा मंजर। जैसे कि अक्कुन नम्है समाज की बिल्लिन दगने वास्ते निरंजन ददस पैदा मंजर, अन्ने लेखा हुरमी पद्दा नू आलर पैदा मा मन्नर। से ले निरंजन ददसिन नमा ले आस तो नमाल आशीर्वाद चिआ लगदस, लेकिन नमाल होरमर ले आस ले आशीर्वाद चिअना गही जरूरत रई, आस ले पूरा टीम गे आशीर्वाद चिअना लगो कि नीम पद्दा पद्दा कला और पद्दा पद्दा ता धरम बिल्लिन दगना गही काम नना। एन्ने लेखा नमाल होरमर ले आशीर्वाद चिअना गही जरूरत रई। और एन बआ बेद्दोन ये डोंगा टोली पद्दा बीर बाबा बुधु भगतस गही धरती हिके। या एन जब छोटे रहचकन तो बुसु बेडरा कालकन, बुसु बेडरना बीड़ी एमन पचगिर कत्था तेंगा लगियर कि बीर बाबासिन अने अंग्रेजर लड़ाई झगड़ा नना लगियर, आ बीरी आस जब हारना गही कगार नू मंजस, आसिन लौना गही कगार नू मंजस, तो आस शायद तुको, एन्देर हमनी कुड़ू हेद्दे पद्दा रई, टीको पद्दा, टीको पद्दा नू तंग्है गलन खंडिया हिच्चस, और आ गला बरआ की डोंगा टोली नू खतरा, जरा आ दिसन मा स्थापना रई तो ईद कम छोटे पद्दा मल्ली, ईद अंग्रेज तब अने नम्है बीर बुधु भगतस गही बलिदान पद्दा हिके, से ले नमाले इदिन छोटे मल्ला समझुरना डोंगा टोली। और डोंगा टोली ता जितना भी चेड़हा जोंख़र रअदर, आरिन होरमारिन बओन कि पद्दा नू जितना भी ख़द्द ख़र्रर रअनर, आरिन पढ़ाई लिखाई नू हूँ नमाले ध्यान नन्ना रई। धरम करम, पढ़ाई लिखाई और आर्थिक व्यवस्था, ई तीन गो चीज अगर नमाले मा रओ, तो धरम भी मल बछरो, नम्है आर्थिक व्यवस्था भी मा मनो और नम एन्नेम शिक्षित अनशिक्षित रओ। से ले नमाले शिक्षा के वास्ते नम्है धुमकुड़िया रई, अइय्या ख़द्दारिन कम से कम ओन घंटा ओक्ता और आरिन पढ़ता लिखता, अपन भाषन तेंगा, अपन कत्थन तेंगा, अपन व्यवस्थन तेंगा, मखले नम्है ख़द्दर बरने वाला उल्ला नू एन्दरन हूँ बल्लोर। अक्कुन नम्है मइय्याँ गुट्ठिर नम्है डांस नना की ई नमन स्वागत नंजर, आ डांस हूँ एरना रई और नम्है पुरखर की जो डंडी, जो 12 मास की 13 डंडी रई, अदिन हूँ अख़ना की जरूरत रई और अखड़ा नू हूँ नमन ख़द्दारिन लेते काना रई और अखड़ा नू लेके झखरा नू हुरमी हेद्दे नमन लेके काना रई। मखले नम्है बरने वाला समय नू नम बेड़ारोत कालोत और धीरे धीरे नम्है समाज बहुत बेड़ो मंजा केरा। नम्है ओन्टे अने डंडी रई, नम प्रार्थना हूँ नन्दत, प्रवचन भी नन्दत, ऊखा गही गड्डी नू खतरका रअदम, हे धर्मे, एंगन चोदा और एंगन, एंग्है शरीर नू कस्सा, हिसंगा, पोटंगा, मलदौ लूरर रई, अदिन तरकुटी नना की निंग्है सत्य धर्म नू होआ, तो अदिन गही मतलब एन्देर अख़दर कि नम्है समाज ती बेड़ो मना की अज्जु इज्जु चइल केरका रअनर, अन्ने आलर ले बाचका रई, नमा ले मल्ला बाचका। तो ई चीजन नमा ले समझना की जरूरत रई।